वरिष्ठ निबन्धकारलिसे आधुनिक कवि मदुम्ह पूर्ण वैद्यया निदँ तिथिया लुमन्ति नेवाः खँग्वःया पिला सफू पितब्वः जुयाच्वंगु दु। वय्कःया स्वम्ह शिष्यपिं प्रतिसरा सायमि, मनदेवी ताम्राकार व मोतीलक्ष्मी शाक्यं नेवाः खँग्वःया पिला पिकयादीगु खःसा शुक्रबार येँया न्हू बानेश्वरय् जूगु ज्याझ्वलय् सफूया पितब्वः जुयाच्वंगु खः। सफूया पितब्वज्याय् वरिष्ठ साहित्यकारलिसे परोपकार संस्थाया नायः हितकर वीरसिंह कंसाकार, नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानया उपकुलपति विमल निभा, नेवाः न्ह्यलुवालिसे नेपाल भाषा एकेडेमीया उपकुलपति मल्ल के सुन्दर लगायतं मंकाःकथं यानादीगु खः। ज्याझ्वलय् परोपकार संस्थाया नायः हितकर वीरसिंह कंसाकार, नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानया उपकुलपति विमल निभा, नेवाः न्ह्यलुवालिसे नेपाल भाषा एकेडेमीया उपकुलपति मल्ल के सुन्दर, नेपाल साहित्य मन्दिरया निवर्तमान नायः तिलक प्रकाश कायस्थ, साहित्यकार सुलोचना मानन्धर, समालोचक पूर्णकाजी ताम्राकार, साहित्यकार सुवर्ण केशरी चित्रकार, कवि पूर्ण वैद्यया जहान मीरा शाक्य वैद्य, नेवाः खँग्वःया पिला पिकयादीपिं स्वम्हसित भिन्तुना देछासें थुगु सफू तसकं ज्याख्यलय् जूगु सफू जूगुलिं सकसितं ब्वनेत इनाप यानादिल। वय्कःलिसे सम्बन्ध स्वापू नेपाल सम्बत 1082। अय् धायेबलय् झीगु विक्रम सम्बतं धाल धाःसा 2018 साल। थौं 62 दँ दत। 62 दँ न्ह्यः, खः ला 64 दँ न्ह्यः हे नेपाल भाषाया आन्दोलनया झ्वलय् गन गन थःपिं स्कुलय् ब्वनाबलय् ला 11 सालं नेपाल भाषा ब्वने दये धुंकल हाई स्कुल स्तरय् येँ यल ख्वपय्। अज्याःबलय् ला भोजपुरय् नं तल धइगु न्यना। स्कुलय् ला नेपाल भाषा ब्वने दत, ब्वना। कलेज थ्यंगु बखतय् पद्मकन्याय् नेपाल भाषा ब्वंकल, धुस्वां साय्‌मिपिं दुबलय् धइगु जक न्यना। त्रिचन्द्र कलेज नेपालया दकलय् पुरांगु सरकारी कलेज, तर अन नेपाल भाषा मरु। संघर्ष थनं सुरु जुल। झी बिचाः हांकेगु निसें कयाः थौं निदँ तक नं वय्कःपिन्सं गुगु पूर्ण वैद्ययात लुमंकेगु ज्या याना झायाच्वनादिल। दकलय् न्हापां जिं वय्कःपिं स्वम्ह पूर्ण वैद्यया खः ला, थः गुरु धकाः वय्कःपिन्सं यानादिल। जितः गन तक लगे जू, आः वय्कःपिं स्वम्ह पूर्ण वैद्यजुया उत्तराधिकारी कथं वय्कःपिन्सं गुगु ज्या न्ह्याकाच्वनादिल, व एकदम हे लुमंके बहःजू, सराहनीय जू। उकिं वय्कःपिन्त धन्यवाद छकः बियादिसँ। किताब चाहिँ तसकं हे झीत, झी नेवाःतय् लागि जक मखु थ्व। थ्व किताब चाहिँ पिनेपिं जक, अझ मेपिं भाषापिन्त नं थ्वके मानि थ्व। इमिसं नं थ्व मातुमालाः स्वः वइतिनि, जितः विश्वास दु, थौंम्हस्यां कन्हय् मातुमालाः स्वः धकाः विश्वास दु। आः हे प्रदर्शनय् धयादी धुंकल, गन गन देशं किताब माल धयादिल। उकिं थ्व चाहिँ, थ्व ऐतिहासिक किताब खः। ऐतिहासिक किताब खः, थुइत चाहिँ झीसं चाहिँ, झीसं जक स्वयां मगाः। झी छय् छुइपिन्त क्यनेत चाहिँ आः हे किताब न्यना तयेमाः थें च्वं जितः। वय्कः समय तसकं बलवान। वय्कः मरु हे धाये मयःनिबलय् आः निदँ फुना वये धुंकल। वय्कः धात्थें वय्कःया जीवनकालय् वय्कलं ब्वंकेगु, ब्वनेगु, च्वयेगु, थः विद्यार्थीपिन्त च्वयेगुलिइ मदत यायेगु, अज्याःगु बाहेक मेगु छुं हे जिं याःगु मस्यू। सफू पिकयादीपिं प्रतिसरा सायमि, मोतीलक्ष्मी शाक्य व मनदेवी ताम्राकारं सफू निर्माणया पक्षयात कयाः जानकारी बियादीगु खः। गुरु सरया विषयलय् त यक्व हे धायेगु इच्छा दु ला। अय्‌सां जिं मेमेगु स्वयाः नं जिं गुरुपिन्थाय्, गुरुया लुमन्ति कथं जिमि स्वम्ह जाना। थन आः गुरुपिन्सं ला न्हापा वक्तापिन्सं ला यक्व हे जिमिगु तारिफ यानादीगु, उलि तक ला मथ्यं थें च्वं जिपिं। अय्‌सां जिपिं स्वम्ह जानाः गुरुं जिमित गुलि स्यनाबिया तयादीगु खः। उकी समुद्रय् थ्व पासात लः तुइ थें यानाः तुयाःसां जिमिसं बराबर सरया निर्देशनय् जिमिसं च्वयाच्वना। दच्छि न्ह्यः नं मदुम्ह कवि पूर्ण वैद्यया अप्रकाशित लेख रचनात मुंकाः वय्कःया न्याम्ह शिष्यपिं प्रतिसरा साय्मि, मोतीलक्ष्मी शाक्य, मनदेवी ताम्राकार, जानकी दली व कुन्दन प्रसाद श्रेष्ठं गुरु दक्षिणा कथं धलिमय् पानातःगु आकाश सफू पिथनादीगु खः। कवि पूर्ण वैद्य नगुने नेपाल सम्बत 1141 दँ गुंलागा चौथि भाद्र 10 गते खुन्हु कोरोना भाइरसया संक्रमणं यानाः मदुगु खः।